कायनात के वसी और तारीक खला में कहीं छुपा है एक खुफिया सुनहरी एस्ट्रॉइड। ये कोई आम सी चट्टान नहीं, बल्कि हर सतह, हर दरार और हर रंग सुनहरी और पुरस्रार चमकती हुई क्रिस्टल से ढकी हुई है। जैसे ही आप इसकी तरफ देखते हैं, छोटे जर्रात हवा में तैरते हैं और रोशनी में सितारों की तरह चमकते हैं, एक ऐसे खजाने का इशारा देते हैं जो सदियों से छुपा हुआ था। अभी तक कोई इंसान इसे हासिल नहीं कर सका और साइंसदान सिर्फ तसव्वुर कर सकते हैं कि इसके अंदर क्या कुछ छुपा हुआ है। हर सुनहरी रग, हर ग्लिटरिंग फ्रैगमेंट एक छुपी हुई कहानी सुनाता है। ये एस्ट्रॉइड कायनात की गहरी पुरस्रारियत को जाहिर करता है और इसके अंदर छुपी दौलत इंसान के तसव्वुर से बाहर है। जैसे ही रोशनी दरारों से झलक रही है, हर फ्रैगमेंट शिमरिंग इफेक्ट के साथ छोटे छोटे स्पार्क्स छोड़ रहा है। ये मंजर न सिर्फ हैरत अंगेज है, बल्कि दिल को झंझोड़ देने वाला है। जैसा कि आप कायनात की सबसे बड़ी खुफिया दौलत के करीब खड़े हैं। ये एस्ट्रॉइड धीरे धीरे खला में तैर रहा है और पीछे एक मध्यम ग्लो करती न्यूबला इसकी अजमत और मिस्ट्री को और बढ़ा रही है। क्या इंसान कभी इसके राज दरियाफ्त कर पाएगा, या ये कायनात का सबसे बड़ा खुफिया राज हमेशा के लिए छुपा ही रहेगा? खला में वो गोल्ड एस्ट्रॉइड अपनी रफ्तार से गर्दिश कर रहा है और इसकी सतह पर छोटे छोटे मेटालिक रिजेस और ग्रूव्स नजर आ रहे हैं जो सदियों की कॉस्मिक कोलिजन्स की निशानी है। ये गोल्ड एस्ट्रॉइड अपनी तरकीब में हैरत अंगेज है, क्योंकि इसमें सिर्फ सोना नहीं बल्कि नायाब धातुओं और मादनियात का कुदरती इम्तिजाज मौजूद है। इसके अंदर मौजूद प्लैटिनियम, इरिडियम और दीगर रेयर मेटल्स जमीन पर कम ही पाए जाते हैं और यही इसे खला में एक मुनफरिद और कीमती ऑब्जेक्ट बनाता है। साइंसदानों के मुताबिक ये एस्ट्रॉइड मुमकिना तौर पर शमसी निजाम के इब्तिदाई दौर से बचा हुआ ऑब्जेक्ट है, जिसमें जमीन पर मौजूद मेटल्स के मुकाबले में कई गुना ज्यादा कीमती ज़खायर हैं। इसके मुख्तलिफ हिस्सों में धातुओं का तनासुब मुख्तलिफ है, जिससे ये मालूम होता है कि ये एस्ट्रॉइड कई कॉस्मिक कोलिजन्स और फॉर्मेशन प्रोसेसेस से गुजरा है। ये एस्ट्रॉइड सिर्फ मादनियात के लिहाज से कीमती नहीं, बल्कि साइंस और तहकीक के लिए भी अहम है, क्योंकि इसके मुताले से शमसी निजाम की इब्तिदा, खला में धातुओं की तकसीम और प्लैनेट फॉर्मेशन के राज मालूम किए जा सकते हैं। इसका हजम और वजन भी इसकी अहमियत बढ़ाता है, क्योंकि ये अंदाजा लगाया जाता है कि अगर जमीन पर इसे लाया जाए तो इसमें मौजूद मेटल्स की मालियत बिलियंस में होगी और ये इंसानी तसव्वुर से कहीं ज्यादा कीमती ट्रेजर है। ये एस्ट्रॉइड इतना भारी है कि जमीन की ग्रेविटी से मुतासिर होकर गिरते वक्त शदीद तवानाई पैदा करेगा, जिससे गिरते हुए इलाके में मुकम्मल तबाही हो सकती है। गिरने के बाद उठने वाला डस्ट और डिब्रीज एटमॉस्फेयर में शामिल हो जाएगा, जिससे सूरज की रोशनी जुज़वी तौर पर ब्लॉक होगी और ग्लोबल टेम्परेचर में कमी हो सकती है। मौसमी पैटर्न्स डिस्टर्ब होंगे और क्रॉप्स और इकोसिस्टम मुतासिर हो सकते हैं। अगर ये ओशन या सी में गिरे तो मैसिव वेव्स पैदा होंगी जो कोस्ट लाइंस पर बड़े पैमाने पर नुकसान पहुंचाएंगी। जमीन की क्रस्ट में वाइब्रेशंस और क्रैक्स पैदा होंगे, जिससे अर्थक्वेक्स और दीगर जियोलॉजिकल डिस्टर्बेंसेस मुमकिन हैं। इसमें मौजूद सुनहरी और रेयर मेटल्स जमीन पर पहुंचने के बाद शदीद इक्तिसादी क्रम्बल पैदा कर देंगे, क्योंकि इन मेटल्स की अवेलेबिलिटी जमीन पर बहुत लिमिटेड है। पॉपुलेटेड एरियाज में गिरने की सूरत में इंसानी जानो माल का बहुत बड़ा नुकसान होगा और शॉक वेव्स दूर दराज इलाकों तक महसूस हो सकती हैं। रिकवरी के लिए कई साल या दहाइयां लग सकती हैं, क्योंकि इकोसिस्टम और एग्रीकल्चर शदीद मुतासिर होंगे। अगर ऐसा सोने से भरा शहाब साकिब जमीन पर आकर गिरे तो यह खुद ब खुद किसी एक मुल्क की मिल्कियत नहीं बनेगा। फैसला इस बात पर होगा कि वो कहां गिरता है और किसकी हुदूद में आता है। अगर वो किसी मुल्क की जमीन पर गिरे तो उसूली तौर पर वो मुल्क सबसे पहले इस पर दावा करेगा, क्योंकि वो चीज उसकी सरजमीन पर आई है। लेकिन मसला यह है कि इतना बड़ा और कीमती खजाना दुनिया के बाकी मुमालिक खामोश नहीं रहेंगे। अगर वो समुंदर में गिरे तो फिर मामला और ज्यादा पेचीदा हो जाएगा, क्योंकि खुले समुंदर को किसी एक मुल्क की जाती जमीन नहीं माना जाता। ऐसी सूरत में बैनुल-अक़वामी इदारे, बड़ी ताकतें और साइंसदान सब इसमें शामिल हो जाएंगे। तक़सीम असल में ताकत से होगी, कानून से कम। जिसके पास जदीद मशीनें, निकालने की सलाहियत, सिक्योरिटी और सियासी असर और रसूख होगा, वही ज्यादा हिस्सा ले जाएगा।
غریب یا کمزور ممالک صرف تماشائی بنیں گے، جبکہ طاقتور ممالک اسے تحقیق، صنعت اور دولت میں بدلنے کی کوشش کریں گے۔ آخر میں یہ خزانہ نہ عوام تک برابر پہنچے گا، نہ دنیا میں انصاف کے ساتھ بٹے گا، بلکہ طاقت، مفاد اور سیاست کے مطابق تقسیم ہوگا۔ ابھی تک کوئی خلائی مشن اس پر نہیں بھیجا گیا۔ اس کی وجہ یہ ہے کہ یہ شہاب ثاقب زمین سے بہت دور خلا میں ہے اور اس تک پہنچنا ٹیکنالوجی اور وسائل کے لحاظ سے انتہائی مشکل ہے۔ ابھی دنیا کے موجودہ خلائی مشنز زیادہ تر زمین کے قریب موجود شہاب ثاقب یا چاند اور مریخ تک محدود ہیں۔ ایسے قیمتی اور میسو ایسٹرائیڈ تک جانے کے لیے بڑے اور طاقتور راکٹس چاہیے اور ایڈوانسڈ مائننگ یا سیمپل کلیکشن کے آلات چاہیے۔ اس کے لیے بہت زیادہ وقت اور سرمایہ بھی درکار ہوگا۔ سائنسدان اور خلائی ایجنسیاں اس پر تحقیق کر رہی ہیں اور سیمولیشنز اور اسپیکٹروسکوپی کے ذریعے معلوم کرنے کی کوشش کر رہی ہیں کہ ان میں کتنی دھاتیں ہیں اور کس طرح کی معدنیات موجود ہیں۔ اصل میں اس تک پہنچنا ابھی فنی اور مالی طور پر عملی طریقے سے ممکن نہیں، لیکن مستقبل میں انسان یا روبوٹس کے ذریعے یہ ممکن ہو سکتا ہے۔ اگر کوئی مشن بھیجا جائے تو اس کے مراحل اور خطرات کیا ہوں گے؟ سب سے پہلے مشن کی تیاری میں مکمل پلاننگ اور سیمولیشن ہوگی۔ یہ طے کیا جائے گا کہ راکٹ کس ٹریجیکٹری پر جائے، کتنے دن یا مہینے لگیں گے اور کس رفتار سے ایسٹرائیڈ تک پہنچا جائے۔ اس کے بعد راکٹ یا پروب کو تیار کرنا ہوگا جس میں ایکسٹریم ٹیمپریچر، ویکیوم اور کاسمک ریڈیشن برداشت کرنے کی صلاحیت ہونی چاہیے۔ ساتھ میں ٹولز اور مشینری شامل ہوں گے جو ایسٹرائیڈ کی سطح پر میٹل اور منرلز کو کلیکٹ کر سکیں۔ جب مشن ایسٹرائیڈ کے قریب پہنچے گا تو وہاں مائکرو گریوٹی اور irregular سرفیس ایک بڑا چیلنج ہوگا۔ راکٹ کو سطح پر سیفلی لینڈ کرنا مشکل ہوگا کیونکہ زمین کے مقابلے میں وہاں گریوٹی بہت کم ہے اور ایسٹرائیڈ کی حرکت بھی انپریڈکٹیبل ہو سکتی ہے۔ سرفیس پر میٹلز ایکسٹریکٹ کرنے یا سیمپلز کلیکٹ کرنے کے دوران چھوٹے راکس یا ڈسٹ کلاؤڈز راکٹ یا پروب کو نقصان پہنچا سکتے ہیں۔ یہ ڈسٹ پارٹیکلز انسٹرومنٹس کو خراب کر سکتے ہیں اور آپریشنز کو ڈیلے کر سکتے ہیں۔ سیمپلز یا میٹلز کو زمین پر واپس لانے میں بڑا خطرہ، بلکہ سب سے بڑا خطرہ ری انٹری اور ہیٹ ہوگا۔ اگر پروب یا کیپسول صحیح طریقے سے زمین کے ایٹماسفیئر میں داخل نہ ہو تو یہ یا تو جل سکتا ہے یا تباہ ہو سکتا ہے۔ مزید یہ کہ مشن کے دوران کاسمک ریڈیشن اور سولر فلیئرز بھی خطرہ بن سکتے ہیں جو الیکٹرانکس اور کرو، اگر تو اس میں انسانوں کو بھیجا جائے تو انہیں متاثر کر سکتے ہیں۔ اس کے علاوہ مشن کے پورے دورانیے میں کمیونیکیشن ڈیلے اور نیویگیشن ایررز کا خطرہ رہتا ہے کیونکہ ایسٹرائیڈ زمین سے بہت دور ہے اور ریئل ٹائم کمانڈز مشکل ہیں۔ اگر مشن کامیابی سے مکمل ہو جائے تو زمین پر موجود میٹلز اور ریئر منرلز کی کمی دور ہو سکتی ہے۔ اس میں موجود سونا، پلیٹینم اور دیگر نایاب دھاتیں دنیا کی سرمایہ کاری کے نظام میں انقلاب لا سکتی ہیں۔ ایڈوانس ٹیکنالوجی اور الیکٹرانکس کی پیداوار میں استعمال ہونے والے ریئر میٹلز آسانی سے دستیاب ہو جائیں گے جس سے مینوفیکچرنگ کی لاگت کم ہوگی اور تحقیق کی رفتار بڑھ سکتی ہے۔ سائنسدان ایسٹرائیڈ کی اندرونی ساخت اور میٹل کمپوزیشن کا تفصیلی تجزیہ کر کے شمسی نظام کی ابتدائی فارمیشن اور پلانٹ فارمیشن کے بارے میں نیا علم حاصل کریں گے۔